कई सौ सालों के बाद रामलला अयोध्या में विराजमान होने जा रहे हैं तो अयोध्या नगरी में भव्य तस्वीरें देखने को मिल रही है तो वहीं अगर पंजाब के लुधियाना की बात करें तो लुधियाना में भी कई सारी अलग अलग तस्वीरें देखने को मिली है तो इस वक्त हम गौ लोग दम हमारा रोड में मौजूद है जहाँ पे अयोध्या जैसा भव्य मंदिर है जो बनाया जा रहा है जिस प्रकार से अयोध्या में भव्य मंदिर बनवाया गया उसी तर्ज पे लुधियाना में हमारा रोड में गो मिल के हम पंजाब को रंगला पंजाब बनाएंगे और बिजली के मामले में पंजाब को सरप्लस बनाएंगे चौबीस घंटे गरीबों का जी सतर जो जीवन उच्चा पदर कि चक सद ये साढ़िया प्रयोरिटीज ने मेरे ते ता ता तो यकीन किया तो यकीन रखियो मैं थोड़ा यकीन कदम टुट्ट नहीं दूंगा राम का मंदिर है जो बनाया गया तो कई सारे हवन है जहाँ पे किए गए हैं तो कई सौ सालों की के बाद राम लल्ला जो अयोध्या में विराजमान होने जा रहे हैं तो उसकी जो खुशी है राम भक्तों की बल्कि देश ही में नहीं विदेशों में भी देखने को मिल रही है आज का दिन इतिहास के पन्नों में सुनहरी अक्षरों से लिखा जाएगा क्योंकि आज के दिन कई सौ सालों के बाद राम लल्ला अयोध्या में विराजमान हुए हैं तो देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यूपी के सीएम योगी आदित्यनाथ और अयोध्या के मुख्य अयोध्या राम मंदिर के मुख्य पंडित उनकी तरफ से जो पूजा की जा रही है तो उस पूजा में पांच लोग जो उपस्थित हैं तो रामलला की प्राण पृष्ठा जो की जा रही है तो जिस क्षण का कई सालों से इंतजार किया जा रहा था वो आज पूरा हो चुका है और राम भक्तों में इसकी खुशी है जो वो देखने को मिल रही है तो देख सकते हो आप बड़ी गिनती में लोग जहाँ पे बैठे हुए हैं लाइव के जरिए भिव्य भव्य राम मंदिर के दर्शन है जो किए जा रहे हैं बुजुर्ग की बात करें बच्चों की बात करें महिलाओं की बात करें तो सभी जहाँ पे पहुंचे हुए हैं तो कुछ लोग भी जहाँ पे मौजूद है बात भी कर लेते हैं सर कई सौ सालों के बाद आज वो क्षण आ ही गया जिस का इंतजार किया जा रहा था तो कैसा महसूस हो रहा है आज बहुत अच्छा महसूस हो रहा है बहुत बढ़िया महसूस हो रहा है बहुत खुशी महसूस हो रही है अंदर से हमें बहुत अच्छा लगा राम प्रभु के दर्शन करके जयपुर पहले आ जाना चाहिए था बहुत लेट हो गए बहुत लेट हो गए पर अच्छा लग रहा है बहुत अच्छी फीलिंग आ रही है आज के दिन को आप कैसे सेलिब्रेट कर रहे हो मैं इसको अभूतपूर्व महसूस कर रहा हूँ ऐसा मैंने पहले देखा नहीं कभी बहुत ही बढ़िया है हम अपने आप को सौभाग्यशाली समझते हैं जो हम ये देख रहे हैं हाँ। हमने जो हवन किया हवन में हमें बिट्टू भैया ने बुलाया हमने हवन में पार्टिसिपेट किया हमें बहुत अच्छा लगा तो बिल्कुल कुछ और लोग भी हैं जहाँ पे उनसे भी बात करेंगे सर आज कई सालों बाद सौभाग्य प्राप्त हुआ है राम मंदिर के दर्शन करने में लाइफ सुनकर देख रहे हैं मन में क्या भाव आ रहे हैं है, बस भावना तो यही है कि अब अयोध्या जाना है एक बारी दर्शन करके आने हैं अब तो और बाकी तो कहने के लिए कुछ है ही नहीं इतना बड़ा मौका है कि शब्द नहीं है बोलने के लिए नहीं है बच्चे भी जहाँ पे मौजूद है उनसे बात करते हैं बेटा कैसा लग रहा है आज के दिन बहुत अच्छा लग रहा है मतलब सुना ही था कि ऐसे ऐसे हुआ था बट आज जब रियलिटी में एक्सपीरियंस कर रहे हैं तो बहुत डिफरेंट फील है एक बहुत ही अलग सी फील है एक आज का दिन कैसे सेलिब्रेट कर रहे हो रात को दिए जलाएंगे और दीपोत्सव मनाएंगे आप क्या कहना चाहेंगे बहुत अच्छा लग रहा है हाँ जी अच्छा से एंजॉय कर रहे हैं मतलब देख रहे हैं शाम को भी एंजॉय करेंगे दिए जलाएंगे ਦੀ ਪਾਵਲੀ ਦੀ ਪਾਵਲੀ ਜੈਸਾ ਮਾਹੌਲ ਅੱਜ ਲੱਗ ਰਿਹਾ ਹੈ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਬਹੁਤ ਦੂਸਰੀ ਦੀਵਾਵਲੀ ਹੈ ਦੂਸਰੀ ਦੀਪਾਵਲੀ ਇੱਕ ਸਾਲ ਮੈਂ ਤਾਂ ਕੁਝ ਹੋਰ ਲੋਕ ਵੀ ਹੈ ਉਹਨਾਂ سے ਵੀ ਗੱਲ ਕਰ ਲੈਂਦੇ ਆ ਸਰ ਅੱਜ ਦੇ ਦਿਨ ਕੀ ਲੱਗ ਰਿਹਾ ਹੈ ਕਈ ਸੌ ਸਾਲੋਂ ਕੇ ਇੰਤਜ਼ਾਰ ਕੇ ਬਾਅਦ ਅੱਜ ਉਹ ਸ਼ਣ ਆ ਹੀ ਗਿਆ ਜਬ ਰਾਮ ਲੱਲਾ ਆਪਣੇ ਘਰ ਮੇਂ ਵਿਰਾਜਮਾਨ ਹੋ ਚੁਕੇ ਹੈ ਸਭਨਾਂ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਜੀ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਜੈ ਸ਼੍ਰੀ ਰਾਮ ਮੇਰੇ ਰਾਮ ਸਭ ਕੇ ਰਾਮ ਮੈਂ ਬਿੱਟੂ ਜੈ ਨਵਕਾਰ ਲੁਧਿਆਣਾ ਤੋਂ ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਗੱਲ ਕਹੀ ਆ ਵੀ ਆਪਰਾਮ ਅੱਜ ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਅੱਜ ਕਹਿਣ ਲਈ ਰਹਿ ਕੀ ਆ ਜੀ ਪ੍ਰਭੂ ਆਪਣੇ ਘਰ ਆ ਗਏ ਆ ਸਾਡੇ ਤਾਂ ਪੈਰ ਹੀ ਨਹੀਂ ਜ਼ਮੀਨਾਂ ਲੱਗਦੇ ਪਏ 550 ਸਾਲ ਬਾਅਦ ਮੋਕਾ ਮਿਲਿਆ ਸਾਡੀਆਂ ਕਈ ਜਨਰੇਸ਼ਨਾਂ ਇੱਥੋਂ ਚਲੀਆਂ ਗਈਆਂ ਇਹ ਸੋਚ ਕੇ ਸਾਡਾ ਰਮੰਧਰ ਕਿਦੋਂ ਬਣੂਗਾ ਲੇਕਿਨ ਨਹੀਂ ਬਣ ਸਕਿਆ ਕੁਝ ਬਜਾ ਕਰਕੇ ਸਾਡੇ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਜੀ ਨੇ ਇੰਨੀ ਹਿੰਮਤ ਦਿਖਾਈ ਸਾਨੂੰ ਇੱਕ ਮੰਦਰ ਇਹ ਦਿੱਤਾ ਜਿਹਦੇ ਵਾਸਤੇ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੇ ਆਂ ਤੇ ਅੱਜ ਅੱਜ ਖੁਸ਼ਕਿਸਮਾਂ ਦਾ ਇਹ ਧਰਤੀ ਤੇ ਜਿਹੜੇ ਅਸੀਂ ਇਸ ਵੇਲੇ ਆ ਅਸੀਂ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਇਹ ਜਨਰੇਸ਼ਨ ਸਾਰੀ ਅਸੀਂ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਮੰਦਰ ਵੀ ਦੇਖਿਆ ਤੇ ਫੈਸਲੇ ਵੀ ਦੇਖੇ ਉਹ ਰਾਜੇ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਣੀ ਹੋਂਦ ਵੀ ਪਾ ਰਹੇ ਆ ਐਨਾ ਹੀ ਕਹਿੰਦਾ ਹੋਇਆ ਜੈ ਸ਼੍ਰੀ ਰਾਮ ਮੇਰੇ ਰਾਮ ਸਭ ਦੇ ਰਾਮ ਅੱਜ ਤਾਂ ਇਹਨੂੰ ਦੀਵਾਲੀ ਵਾਂਗੂ ਲੱਗ ਰਿਹਾ ਜਿਵੇਂ ਦੀਵਾਲੀ ਆ ਆਪਾਂ ਲੋਕ ਸੈਲੀਬ੍ਰੇਟ ਕਰ ਰਹੇ ਆ ਤੋਂ ਉਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਆ ਅੱਜ ਵੀ ਦੀਵਾਲੀ ਮਨਾਈ ਜਾਏਗੀ ਦੀਪmala ਕੀਤੀ ਜਾਵੇਗੀ ਰਾਤ ਨੂੰ ਭਾਜੀ ਦੀਵਾਲੀ ਤਾਂ ਹਰ ਸਾਲ ਮਨਾਈ ਜਾਂਦੀ ਆ ਇਹ ਦੀਵਾਲੀ ਦਾ ਵੀ ਮਹਾ ਦੀਵਾਲੀ ਆ ਮੈਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਪੂਰੇ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੇ ਨਿਵਾਸੀਆਂ ਨੂੰ ਇਹ ਅਪੀਲ ਕਰਦਾ ਇਹ ਘਰ ਦੇ ਇਹ ਆਪਣੇ ਘਰ 'ਚ ਦੀਵੇ ਜਗਾਓ ਅੱਜ ਦੇ ਦਿਨ ਮਠਿਆਈਆਂ ਲਿਆਓ ਲਾਈਟਾਂ ਲਗਾਓ ਜਿੰਨਾ ਵੱਧ ਤੋਂ ਵੱਧ ਇਹਨੂੰ ਵੱਧ ਜੋਰ ਛੋਰ ਨਾਲ ਬਣਾ ਸਕਦੇ ਆ ਬਣਾਈਏ ਤੇ ਨਾਲ ਨਾਲ ਮੋਦੀ ਜੀ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਆ ਇਹਨਾਂ ਲਈ ਦੁਆ ਕਰੀਏ ਵੀ ਰੱਬ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਉਮਰ ਦੇਵੇ ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਹਿੰਮਤ ਦੇਵੇ ਇੱਦਾਂ ਹੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਚੱਲਦੇ ਰਹਿਣ ਤੇ ਅਸੀਂ ਵੀ ਸਿਰ ਚਾਕੇ ਚੱਲਦੇ ਹੋਈਏ ਧੰਨਵਾਦ ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਖੁਸ਼ੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਕਿ ਸਭ ਵੀ ਨਹੀਂ ਜਾ ਰਹੀ ਇੰਨੀ ਉਹ ਤਾਂ ਖੁਸ਼ੀ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ ਇੱਕ ਵਾਰ ਤਸਵੀਰਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਬਾਕੀ ਵੀ ਦਿਖਾਣੀਆਂ ਚਾਹਾਂਗੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਕਿ ਮਾਹੌਲ ਉਹ ਇੱਥੇ ਬਣਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਸਾਰੇ ਜਿਹੜੇ ਕਿ ਬੇहद ਖੁਸ਼ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੇ ਨੇ ਪ੍ਰਭੂ શ્રી ਰਾਮ ਦਾ ਗੁਣ ਗਾਇਨਾ ਜੋ ਉਹ ਕੀਤਾ ਜਾ ਰਹਾ ਹੈ ਤਾਂ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਰੰਗ ਜੋ ਜੋਧਿਆਮ ਦੇਖਣੇ ਨੂੰ ਮਿਲ ਰਹੇ ਆ ਤਾਂ ਵਹੀ ਪੰਜਾਬ ਦੀ ਅਗਰ ਬਾਤ ਕਰੇ ਤਾਂ ਪੰਜਾਬ ਮੇ ਵੀ ਰਾਮ ਮੰਦਿਰ प्राण प्रतिष्ठा को लेकर लोगों में काफी उत्साह जो देखने को मिल रहा है तो सीधी तस्वीरें आपको लुधियाना रोड गोमधाम की दिखा रहे हैं तो श्री राम लल्ला जो हैं वो अयोध्या में अपने घर में विराजमान हो चुके हैं तो आज का जो दिन है वो इतिहास के पन्नों में सुनहरी अक्षरों से लिखा जाएगा क्योंकि कई सौ सालों की प्रतीक्षा के बाद आज श्री राम लल्ला अपने अयोध्या घर में विराजमान हो चुके हैं कैमरा पर्सन सनी के साथ हिम्मत सिंह दैनिक सवेरा लुधियाना